नमस्ते, राम राम। उम्मीद करती हूँ आप सब ठीक होंगे। मैं ठीक हूँ, मेरा परिवार भी ठीक है। सीधा चलते हैं मुद्दे की बात पे। मुद्दा तो आपको पता ही है, एक ही है, काफ़ी चल रहा है। हम अपने ही टॉपिक के बारे में बात करते हैं, दूसरों के बारे में नहीं बोलते, जब तक कोई हमें आके कुछ ना बोले। अगर बोल दिया तो फिर उसको सही तरीके से समझा देते हैं, बहुत अच्छे तरीके से। तो मैं ना अभी अपने ससुराल वालों से कहना चाहती हूँ, मज़ा तो आ रहा है ना? अच्छा तो लग रहा होगा बहुत है तुम लोगों को। चलो, मैं तमने एक बात और क्लियर करती हूँ, ठीक है? सुनील, चल मैं तेरे को ही क्लियर कर देती हूँ, सुन ले, तेरे थ्रू सारा परिवार ही सुन लेगा, ठीक है? अब पता चला औरत कमज़ोर नहीं होती, और उर्मिला तो बिल्कुल कमज़ोर नहीं है। और मैं है ना इतनी मजबूत हूँ, इतनी मजबूत हूँ, तू देख लेना आगे, ठीक है? तू चलता जा, तू क्या, पूरा परिवार चलता जा और दलदल में ना फंसते जाओ जितना फंस सकते हो। बहुत अच्छा लग रहा है थारे को, करते जाओ जितने उल्टे पुल्टे काम करना है। तो अब मेरी बात सुन, न्यू सोच रहे थे तम सारे जने, बोले उर्मिला ने तो आपकी ज़िंदगी बर्बाद कर दी, तमने मतलब शादी कर करके न्यू रखे ले लेके और लड़के की ज़िंदगी आबाद कर दी, घर बसा दिया। ये कान खोल के सुन ले बात तू मेरी आज, ठीक है? ना तो कदे न्यू घर बस्या करदे, समझ में आगी बात है? कदे नहीं बस्या करदे। इब तो तमने और भी उजाड़ दिए। Our new कह था ना, बोल्या लेट होगी उर्मिला, उर्मिला लेट नहीं हो सकती। इब बताऊँ तम कितने लेट हो रहे हो, इतने लेट हो गए, इस बात की तो मेरी गारंटी है। आपां ने देश का कानून के ऊपर पूरा भरोसा है कि भाई रखेल ना पे कढ़वा देंगे, बिल्कुल कढ़वा देंगे, ठीक है? तो 25 साल में, 24 साल में लड़के की शादी होया करे है, इस बेचारे की 33 में करी तमने बाझ बूझ के। वा भी बताऊँ फिर मुश्किल तै, ठीक है? तो ईब तम न्यू देख लियो कि जिस दिन मन्ने वो कानून का ठप्पा लगवा दिया, ठीक है, उसे दिन इसकी उम्र 24 ले लियो या 33 ले लियो, उसे लेवल पे आ जाएगा यो, आ जाएगा कि नहीं आ जाएगा? फिर तम दुनिया ने न्यू कुकर बताओगे कि यो ब्याहोड़ा है, छोड़्योड़ा है, कवारा है, पहलड़ी बीबी का है, दूसरी का है, के बताओगे तम, के बोलोगे उसने? ठीक है, पॉइंट नंबर 1, याद रख ले जमा, जमा लिख ले भीतर में, तू के सारे लिख लियो, जो है इतनी सारी पब्लिक लग रही है, हैं, सुनो तम सारे ध्यान तै। तो रिश्ता बिल्कुल 100% जो रखेल ल्याई ना, उसने मैं कढ़वा दूंगी और मेरा रिश्ता रहेगा। तो फिर मन्ने न्यू बताइयो, जो तमने या इतना ड्रामा करया, दो दो रखेल ल्याए, इतनी बाझ रहे थे, इतनी झूठ बोली, इतनी बदमाशी करी, इतनी तम दुनिया के सामने आच्छे भूंडे होए, के मिल्या तमने? के मिल्या तमने, न्यू बता, हैं? तो ये न्यू बताइए मन्ने, उदन उस लेवल पे खड़े होके मैं पूछूंगी तने के सारा परिवार ने पूछूंगी कि भाई तम बताऊं पाछो हो कि मैं पाछो, ठीक? आगी तेरे समझ में बात? ईब या जो इतना है ना, यो सोशल मीडिया पर जुलूस लिकड़ रहा है, हैं? तो ईब न्यू बता दो, मेरे माँ बाप की इज्जत बढ़ रही है, अक थारे माँ बाप की बढ़ रही है, अक थारी बढ़ रही है? तो ईब मन्ने न्यू भी बता दियो, उरे कौन आगे है, कौन पाछे है, वो भी दूसरा मौका थारा स्यामी है पड़्या। तीसरी बात मैं तने बताऊँ, इंसानियत का नाता है, धर्म का नाता है, या कुछ भी ले ले तू, ठीक है? मन्ने फर्ज निभाया, औलाद का भी निभाया और पत्नी का भी निभा रही हूँ और समाज का भी निभा रही हूँ, सारे निभा रही हूँ, ठीक है? तो ये मन्ने न्यू बता दिए कि यो निभाण आला आदमी पाछा है कि बिना निभाए आला जो ये घरां पड़्या है बेरोजगार की तरियां, यो पाछा है। या भी बता दिए मन्ने बात। ये बात होगी तेरी क्लियर, ठीक है? ईब आ जे तू चौथी और सही बात पे, हैं? तू इस, जो या है कुमारी, इसको थ्रू तम लग रहे हो वीडियो बनाना, ना तो उर्मिला डरदी, समझ में आगी बात है। लेकिन एक चीज़ का सही मजा आ रहा है, उसकी सच्चाई भी बाहर फटाफट आ रही है। और जो थारी है ना बदमाशी, वा तो आ ही रही है, वा तो आ ही रही है, दुनिया ने सही बेरा पट रहा है, हैं? लीगल वाइफ लीगल होया करे, या रांड उए है ना दांद मारा है, मेरा पति, मेरा घर, मैं लड़न आली, हैं? या साली उए फद्दू हो रही है, तम साले उए फद्दू हो रहे हो, उए बदनाम होए, ठीक है? जब तड़का कानून इसने जो भी सजा सुनाओगा, या हाथ अड़ाओगे, तम अड़ाओगे। ईब जो थारी इतनी सोशल मीडिया पे हो रही है इज्जत, हैं? तो ईब इसने हाथ अड़ाए कि तन्ने अड़ाए? पूछूं मैं, कल परसों इसकी बुआ भी जाया करती, कह्या था मन्नै प्यार तै, मखा जो बात है बैठ के कर ले, न्यू बदमाशी ना करा, मखा न्यू हांडा ना धक्के खांदी, जमा नी मानी, जमा नी मानी। तो इब न्यू बता, किसका इज्जत का सेहरा बंध्या उसने? म्हारा कोनी बंध्या, अगले का बंध्या, हैं? इब रोज बंधै, हैं? अर मैं तन्नै एक बात और बताऊँ हूँ, इस कुम्हारड़ी नै भी बताऊँ, या हांडै चढ़ी हो करके, जद मैं लीगल एक्शन लेऊंगी ना, अर या भी आवैगी, तब उरै भी आवैगी, या आवैगी, सारे थाणे, तहसील सारा आवैगी, तो उदन तम बाहर है ना, थाणा के बाहर थप्पड़म थप्पड़ा पाओगे आपसरी में। बेरा क्यां तै? उरै आके कोई तमनै मिठाई कोनी मिलदी, कोई प्रसाद कोनी मिलदा, ठीक है? तो जद थारै आच्छी आवैगी ना कानून की फटकार, ठीक है, उस टाइम पे किराया भी लागेगा, भाड़ा भी लागेगा, टेंशन भी होगी, बेइज्जती भी होगी। फिर मैं बताऊंगी पब्लिक नै भाई न्यू होया करके। तो उदन है ना, थारे में इतनी भी कोनी कि भाई तम बर्दाश्त कर ल्योगे, उर्मिला बरगे कोनी तम, ठीक है? तो उस दिन तम बाहरे पाओगे सारे थप्पड़म थप्पड़ा, अर या के सारे पाओगे तम आपसरी में। वो ड्रामा भी मन्नै होंदा देख्या है, मन्नै बहुत देखे हैं इसे ड्रामे, ठीक है? तो तम भी देख लियो, हैं? और इब ना इस पे जितनी वीडियो बनवाणी है, कमेंट करवाणे, देखिए पहला बेचारे कमेंट आले, या एक सीमा लगी थी, थक गई, हैं? कमेंट मैं तो कोनी थकी, मैं तो आज भी वीडियो बनाऊँ हूँ और फिर भी बनाती रहूँगी, और इसके कमेंट ठट्ठा के सारयां के जवाब दूंगी मैं, चाहे मन्नै कोई टाइम लागो, सारयां के जवाब दूंगी। आप नहीं थकदे भाई बिल्कुल भी, थकणा जीवन में मना भाई। आपां नै कंसेप्ट एक ही बना रख्या, थकणा जीवन में मना है, और एक माँ कभी नहीं थकती, मैं तेरे को शुरू से बता रही हूँ। तो इस बुड्ढी का थ्रू है या किसी और का थ्रू है, या तो बताऊँ आपकी बिरान माटी बेइज्जती आप पे करा रही है, बेसुरी लुगाई। इसकी तो सोशल मीडिया पर सारे ही करते रहो हैं, क्यों या तो ये हैबिचुअल हो रही है, इसका शर्म शर्म है कोनी, अगली खुदे बतावै थी वीडियो में, थारा भी है कोनी, तम भी बताओ इसका गैल है। चलो तम इनका गैल लेणा देणा करदे रहो, आपां नै कोई दिक्कत नहीं। फिर या मेरे तै जद वीडियो बना के देवै ना, फिर आपे भी आदान प्रदान इसका गैल सही करां, हाँ, जमा सही, ठीक है। सांझ नै फिर इस खातर एक स्पेशल वीडियो मैं अपलोड करूँगी। तो इब है ना, मन्नै न्यू बता सुनील अर ससुराड़ आले, एक और बात थारे गैल बणैगी। ले मैं तमनै लाग्या आँख तै बता ए दूँ, थारा आगे की जो दृष्टि है ना, तमनै क्लियर करनी चाहिए भाई, कैसे लगा। उरै तो कार्रवाई थारी होगी, उर्मिला करेगी, वा तो होणी ए होणी है, जदे तो इतना सारा काम हो रहा है। इबे तो मैं थोड़ा हूँ थारा मजा ले रही हूँ, देख रही हूँ मैं कि थारे में कितनी की इंसानियत हर की है, कुछ है, ठीक है ना। तो तम देंदे रहो मजा। अर ये जितनी वीडियो वाडियो कमेंट कमेंट कराओगे, सारियां के जवाब आंदे रहेंगे। थारी ये पोल पट्टी खुलदी रवै रोज की रोज, फिर आगे और बनदी रवै, और बनदी रवै, और बनदी रवै। पाछे नै तो बताऊँ मैं हटूँ कोनी, आपे क्यां खातर हटांगे, ठीक है। न्यू सुन के बैठण आले आपे भी कोनी, हाँ, बहुत साल बैठ लिए। तो इब है ना, उरै तो कार्रवाई आपे करांगे, वो तो तन्नै बेरा है, लीगल कार्रवाई। और जो रखेल है ना, रखेल, जब उसके ऊपर कार्रवाई मजबूती तै होगी ना, उरै तै, और आपे तो पूरा जोर लावांगे, 100%, 1000%, ठीक है। तो उस टाइम पे जितनी दाब, फटकार, जितना प्रसाद उसनै उरै अच्छा मिलेगा, जितनी उसकी सेवा बाड़ी अच्छी होगी, तो फिर वा काढ़ेगी थारे ऊपर। तो फिर तमनै न्यू नी हो जाए कदे दो दो केस लड़ने पड़ जाए। बेरा के होया करे है, मन्नै कई केस देखे हैं न्यू। इब चुकर बात आ जाएगी रखेल के ऊपर, फिर उसकी अच्छी मरम्मत होगी, ठीक है, उसके पर सारी बात पूछी जाएगी। तो अगली तो न्यू थोड़ी कहेगी कि भाई मन्नै बेरा था, यो शादीशुदा था, मैं इनके घरां बड़ गई। अगली भी तो किमे ड्रामा करेगी, झूठ झाठ बोलेगी, ठीक है। यो तो थारे गैल जद ती खड़ी है, जद ती बताऊँ मन्नै कार्रवाई नहीं कर रखी है। जद करूँगी और उसकी लागेगी उसके ऊपर दमादम, दमादम, हैं, उदन अगली भी बचण का तरीका खूब ढूंढेगी। और यो होया करे नॉर्मल केस में, नॉर्मल होया करे जमा, जमा नॉर्मल बात है या तो। बेरा ना तमनै सोच्या कि नहीं सोच्या, सोच लियो आज। तो उस टाइम पे बेचारी न्यू कहोगी कि हाँ, मैं भाई शरीफ हूँ, वो हूँ, वो हूँ, हैं, मेरे ती बुका के ल्याए, फलाना ल्याए, कुछ तो पॉइंट रखेगी। तो फिर है ना, एक केस है ना, फिर अपना घर की घर दिल्ली में भी चलेगा, ठीक है ना। जो रखेल का थोड़ा ब्योंत होगा और आपकी इज्जत बचाना चाहती होगी, उरै कोई झूठा फूटा कागज देना चाहती होगी, तो कुछ तो आपां नै भी दिखावेगी ना वा। तो है ना, दमादम फिर ओड़ै भी होवेगी। तो मन्नै न्यू लागे है, कदे थारा इसा इब जीवन आगे का हो जे कि एक तो उरै आओ, लड़ो, हैं, अपना प्रसाद ग्रहण करो, पैसे लाओ, टेंशन लो, बेइज्जती कराओ, हैं, एक फिर ओड़ै जांदे दिल्ली, कदे तमनै दोनों ए तरफ तै सुख नहीं मिला, हैं, दोनों में मतलब कांध अर के बोल्या करै वा, भीत बीच अर कांध बीच, भीत बीच अर के बेरा नी कुछ कहावत सै, ठीक है, भूल गई मैं। हैं, तो वो आवै जे थारे गेल कहाणी, हैं? मन्नै डर लागै कई बार सोच के थारे बारे में न्यू कि इसी कहाणी, अर या तो नेचुरल बण्या करै, कई केसां में मन्नै देख ली, न्यू ए बण्या करै। क्यों इतना तो रखेल थारा साथ देवेगी, देवेगी, क्यों उसनै थोड़ी उम्मीद है, जिस दिन साली की उम्मीद टूटी है, और उम्मीद तो बताऊँ एक के तारक में, दो तारक में टूट लिया करै, ठीक है। जद अच्छा हो जाया करै ना, मतलब शरीर की मरम्मत मरम्मत, सारी अकड़न जकड़न लिकड़ जे, तो उसके बाद फिर आदमी है ना आपका बचण का रास्ता ढूंढ्या करै, हैं। फिर किमे साची झूठी तमने बोलेंगे। अर ये उसका धोरै फायदा बेरा के है उसका, एक है सबतै ज्यादा मतलब अच्छा फायदा उसका के है। उसती मन्नै ना सोशल मीडिया पे आके सारी बात बता दी, साची साची थारी, ठीक है ना, बता दी। तो इब वा न्यू भी कह सकै है ओड़ै बचण खातर कि भाई ये तो हैं धोखेबाज, पहला एक और ल्याए थे दूसरी, फिर मन्नै ल्याई तीसरी, तो ये तो हैबिचुअल है। फिर थारे खातर थोड़ी प्रॉब्लम हो सकै या ज्यादा सच, मतलब मेरी खातर कुछ नहीं हो सकता, ना वा कुछ कह सकती मेरे ती, ना तम कह सकते, क्योंकि गलती में तम, फ्रॉडगरी में वा भी है और तम भी हो, गलती तमने करी, पाप तमने करया, सारा भुगतान तमने करना है, ठीक है ना। तो इब तम थोड़ा सोचते कोनी के इस बारे में, हैं? मैं तो ज्यां तो थोड़ा कानां में कह दिया, क्यों इब आपां ये कार्रवाई कुरवाई तो अपनी तो चलदी रहेगी भाई, न्याय तो पाणा है। फिर बेचारी नै घर तै काढांगे, किमे हाथ पैर मारै तो अगर मान ले इसका ये आइडिया दिमाग में नहीं हो तो अपना बताणा फर्ज बणै ना, हैं? कोई बात नहीं, रखेल रखो तो कोई बात नहीं, औरत तो है, हैं? अगर कुछ ऑप्शन अगली लेणा चाहवै तो सच बोलणा में के है भाई, किसे की हेल्प करणा में के जावै, कुछ नहीं जांदा ना, ठीक है ना। तो फिर हो सकै थारी खातर, मन्नै इसा लागै है कई जगह ना इसे केस हो जाया करै कि भाई न्यू न्यू हो गया। और कई बार तो मैंने न्यू भी देख्या है, जुकर मतलब ये दो लिकड़ आई, फिर तीसरी या लिकड़ आओगी ना बीच आली, उसका वो कर लिया, तो कई बार तो वा भी आ जाया करै लपेट में, वो भी हो सकै है। इब तम भगवान तै ना थोड़ा हा प्रार्थना करो, प्रसाद पुरसूद बांटो कि वो थारा दूसरा नंबर आली है ना, वो थोड़ा पर्दा ढक्या रहवै। फिर इब थारा मुश्किल है ढक्या रहणा, भगवान साथ नहीं दे रहा घणा, बताऊं पाप कर दिया तमने। तो ये मन्नै न्यू बता दिए, ये सोच समझ के सारी बातां का निचोड़ है, हैं? कि भाई पाछै कौन रह गया काल जीवन में, कौन स्पीड पकड़ रहा है, कौन पाछै रह गया, कौन जमा ए पाछै रह गया, कौन जमा ए जड़ै तै शुरू होया था, उड़ै तै जिंदगी आएगी। थोड़ा सोच ले, इब नहीं सोचदे हो, फिर आगे बतेरा टेम मिलेगा सोचण नै। फिर अपना के बेरा, फिर तम ज्यादा बिजी भी हो सको हो, क्यों भाई उरै भी कानूनी कार्रवाई लड़नी, फिर ओड़ै भी लड़नी, टेम तो फिर थारे धोरै कड़ै रहोगा इतना सोचण नै। इब सोच लियो तम फिर, हैं, कुकर के बात बनेगी। फिर अपना मामला बिल्कुल क्लियर है भाई, आपां चालांगे जमा सही तरीका तै और सब नै देवांगे आपां जवाब, हैं। जो अपने ती गलत बोलेगा, सही बोलेगा सही, राम राम, जो गलत बोलेगा उसनै जमा सही जवाब देवांगे। ना पति नै छोड़ां, ठीक है, बिल्कुल क्लियर लीगल वाइफ हूँ, ठीक है। बेइज्जती तमने जितनी करानी है जमा करा लो, जमा खुल्लम खुल्ला, हैं। कानून थारी बकवास कोनी सुणै, जो सही एक्चुअल में कानून है ना, वो कानून के हिसाब तै काम करेगा, ठीक है। और ना आपां बेटी का हक छोड़दे और ना आपां पति नै छोड़दे, ठीक है। और जो या बुढ़िया एक ला रखी है तमने, इसनै मैं बता दी हूँ, हैं, इसनै आपकी बेइज्जती जितनी करानी है करा ले, ठीक है। ना इसका कहे तै किमे होंदा, या है जगत बेशरम औरत, या न्यू ए चलती रहेगी और इसनै चलण दे, हैं। और या कौन हो वही इन्वेस्टिगेशन करण आली, या खुद ए भाजा दौड़ी इतनी पकड़ रही है। तू पूछता नहीं वैसे हूँ इसनै, पूछ ले एक बार, मामी तू भी भाज गई थी के? हूँ तो थारे वर्गे ही ये भी है ना, ज्यां तै या इतनी लिपटम पिपटिम कर रही थी थारे गेल। ये बेरा पट्या, बोला इसे हमारे, इसे म्हारे सगे। वो ही हो रहा है इसका गेल भी, है ना। चल कोई बात नहीं, इसनै भी आपकी सारी पोल पट्टी खुलवाण दे। क्यों मैं आई तो इसका भी भेद पट्या। इब जितना रह रहा था, मतलब यो तो पट्या था 5-6%, हैं, मन्नै सोच्या 95% भाई बच जेगा। फिर अगली मान्नी तो कोनी, न्यू कहा सारा 100% बता मेरा भी, थारे कितनी हो रही है अभी। मन्नै कहा ठीक है। तो भाई सच्चा आदमी और लीगल वाइफ है, हैं, कदे भी पाछे नहीं हट्या करती। और मन्नै थारे ती बता रख्या था पहले, इब काल एक माँ की मर्दानगी देखियो तम, अर इब काला नै एक बीबी की मर्दानगी देखियो। अर जै कोई कसर रह रही हो तो तम मन्नै बता दियो, आपां साथ साथ चालांगे। इब आपां ना वो गाणा गा सकां, हम साथ साथ हैं, हैं? इस बुड्ढी नै थोड़े दिन पाछे साइड में कर द्यांगे आपां, ठीक है? फिर आपां नै तो रिश्तेदारी पूरी निभाणी है, ठीक है? जमा पूरी निभाणी है। अर ईब न्यू बतावै ना कि भाई मैं काली हूँ। उदन के बताओ, मेरी सासू, सुसरा, मेरा हस्बैंड देखण आए थे, चश्मा घरां भूल गए थे के? देखी कोन थी मैं उदन काली, हैं? कोन देखी थी ना? धोखा आ गया थारे गेल ना, जमा ए कोन देख्या उदन तो तमने किमे भी। अर उसके पाछे जमा ए नहीं देखते, ईब जमा ए मिच गी थारी तो, हैं? ईब साली रखेले बढ़न लागी, दो तीन जमा सुअर काले काले बड़े बड़े, हैं, मोटे ताजे, जमा क्विंटल तै भी ऊपर के हैं, है ना? कसूती फूट रही है भाई थारी हूँ तो, है ना? ईब भी नहीं दिखदा अर पहलां भी नहीं दिख्या करदा। तम न्यू आंधे मरोगे के, दिमाग के आंधे? चलो कोई बात नहीं, एक आधा आदमी इसा होया करे। तो थोड़ी ही मन्नै ना हिंट दी है, ठीक है? तो आगे के बेरा इसा मामला हो जाए तो फिर तमने तैयारी तो रखनी पड़ेगी, ठीक है? आदमी ने तैयार रहना चाहिए हमेशा हर सिचुएशन खातर। तो ठीक सै भाई, आपां बिल्कुल तैयार हाँ अपनी लड़ाई खातर। और इसने बता दिए कुम्हारड़ी ने, या जो कुम्हारी है इसने, कि भाई उर्मिला ने लड़ाई लड़ेगी और जमा सही तरीके तै लड़ेगी, चाहे तू कितने दांद मार, कितने दांद मार, कोई फर्क नहीं पड़ता आपां ने। लीगल वाइफ लीगल होया करे है, और टेंशन लेनी छोड़ दे, तू आपकी पोल पट्टी सारी खुलवा ले इतना, ठीक है? और इसने न्यू भी बता दिए कि जिस दिन कोर्ट का ऑर्डर हो जाएगा ना, ठीक है, वो तो हो ही जाओगा जल्दी ही, तो उस दिन ना वो ल्या के उरे भी दिखा भी दूंगी, ठीक है? तो टेंशन नहीं लेने का, धीरे धीरे चलने का, ठीक है? और इसका तर तो सामने मैं अच्छी वीडियो बनाऊंगी। ओके, धन्यवाद।